तो फिर जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप जम्मो मन ला 26 जनवरी के हार्दिक गाड़ा बधाई, गणतंत्र दिवस के हार्दिक गाड़ा बधाई। हमर देश के आन बान शान तिरंगा झंडा थोड़ा देर बाद फहराने वाला है, वो जस्ट तैयारी चलत है हमर पारा में संगवारी हो। सब जुल मुल के काम करत है भाई मन एती, अउ ये भाई हमर प्रवीण काम करत है, एकरा हमर बहनी मन काम करत है दे, अउ मस्त सब जुर मिल के काम करत है। हमर अरुण बबा ला पूछथन, कैसे लगत बबा? एकदम एक नंबर। बढ़िया लगत ना? हाँ। अउ ये सब सियान मन एकर जुर मिल के काम करत हवय। अउ ये देखो मस्त सब तैयारी चलत हवे। अभी कुछ क्षण पश्चात बहुत जल्द आने वाला है तिरंगा झंडा फहराई अभी, तो बने रहो ब्लॉग में संगवारी। तो संगवारी हो, फाइनली हमर घर, मतलब हमर बहनी मन आए हे दे, सब तैयार होत हे, डांस वांस करही शायद तक मन ह। तो कौन से डांस में पूछथन, कौन से सॉन्ग में हो ते मन ह? पंजाबी सॉन्ग। पंजाबी सॉन्ग। ते कौन से सॉन्ग में हस? मराठी। मराठी सॉन्ग में। देखू संगवारी हो, मराठा रानी। ए मोर बहन तैयार करत हे। तो फाइनली संगवारी हो, रैली आ चुके हे, तो दिखात हूँ आप मन ला, बने रहो ब्लॉग में। तो संगवारी, हमर बहनी मन ला पूछथन कि 26 जनवरी के पावन पर्व में का बोलना चाहते, तो चलो पूछथन, का बोलना चाहत हो बहनी हो? 26 जनवरी के गाड़ा गाड़ा बधाई। तो जम्मो संगवारी मन ला 26 जनवरी के गणतंत्र दिवस के हार्दिक गाड़ा बधाई। संगवारी, ब्लॉग में बने रहू, अभी अच्छा अच्छा वीडियो दिखाहूँ। तो जोहार है आप जम्मो मन ला। अउ ओकर बाद में आ जाथों अपन छुछुंदरा कस मुंह ला उठा के सैलून बोरेंदा। आखिरकार मैं तैयार हो चुके, आ गए हूँ हमर गांव के स्कूल प्रांगण में, जिहां होत हे पूरा डांस। अउ आप मन ला पहली जो हमन पढ़त रहेन, स्कूल ला दिखात हूँ, जो यही हमन पढ़त रहेन, सबो संगवारी अगर सकलाए देखो, अउ बड़ा जोरदार मजा आथे। अउ अइसन माहौल में हमन सब सकलाए नहीं, भाई मन सब सकलाए हे, अउ बड़ा गजब के माहौल है संगवारी हो, 26 जनवरी गणतंत्र दिवस के। अउ चलो बने रहो ब्लॉग में संगवारी हो, आप मन ला अच्छा अच्छा वीडियो दिखात हूँ, अउ ब्लॉग कंटिन्यू देखत रहो, लाइक सब्सक्राइब शेयर करहू, कमेंट घलो करहू। जोहार आप जम्मो मन ला। संगवारी हो, हमर स्कूल में, मतलब, नानपन के संगवारी मन मिल गए हे दे, राहुल भाई मन। तो पूछथन भाई मन ला कि 26 जनवरी के माहौल कैसे लगत हे? तगड़ा माहौल है भाई, गांव गरवा में। अउ हमर ना शॉर्ट मूवी आथे 31 जनवरी को शाम 7 बजे, सीजी पागल छोरा यूट्यूब चैनल में। त देखे बर झन भुलाहू, लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब जरूर करू, अउ भाई चैनल भी सब्सक्राइब करू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, भाई मन ला फुल सपोर्ट करो अउ संगे संग महू सपोर्ट करो, मया दुलार बनाए रहू संगवारी हो, जोहार। भंसुली आखिरकार, अउ भंसुली में आप मन ला दिखाऊं वीडियो डांस अउ तेला। यहाँ तगड़ा माहौल है संगवारी हो, आज यहाँ मड़ई होना है अउ कल डीजे डांस प्रतियोगिता घलो रखे गए। तो बने रहो ब्लॉग में संगवारी हो, आप मन ला अच्छे अच्छे वीडियो दिखाऊं, जोहार। संगवारी हो, मैं भंसुली ले आए गो पाटन, पाटन में आ हों शूटिंग में। भाई मन के बेरोजगारी शूटिंग चलत हे, त मोरो किरदार निभाए गए, तो बहुत बहुत धन्यवाद संगवारी फिल्म प्रोडक्शन ला, जो मोर किरदार निभाए हे। अउ प्लस मैं आ हों अभी, मतलब शूटिंग चलत हे देवी ईटा भट्ठा में, तो ईटा बर संपर्क कर सकत हो भाई से, जे हवे गैस एजेंसी के जस्ट बाजू में मटिया रोड में। तो संगवारी बिल्कुल संपर्क करू भाई से, अउ आप मन ला नीचे में नंबर भी दे दूँ डिस्क्रिप्शन में, तो बिल्कुल संपर्क कर सकत हो आप मन ह। अउ देखो संगवारी हो, मस्त ईटा बनाए हे माटी के, अउ ये तो सब भाई मन ह एकर हवय, बड़ा मस्त किसानी वाले हे करत हे, बेरोजगारी शूट होवत हे, बड़ा मस्त हे संगवारी हो। देखो बने रहो ब्लॉग में, जोहार। तो भाई की शूटिंग चालू हो गई। Ready, rolling, rolling, camera, action. रुक जाओ, उसने डाला तो। तो संगवारी, हमर सूरज भाई ला पूछथन कि आज 26 जनवरी के पावन पर्व में कइसे लगत भैया, बताहू। 26 जनवरी पावन पर्व में तो हमन तो ध्वजारोहण तो कर डरेन भाई, ओकर बाद हमर मन के शूटिंग के काम ह सरलग जारी हे। जी। ठीक है, अउ शूटिंग में चलत चलत हमन एदे ईटा भट्ठा में पहुंचे हैं, राजू भाई के ईटा भट्ठा है। जी। अउ खिल्लू भाई के काम करत वाला शूट लेवत है। जी। बिल्कुल बने रहो ब्लॉग में। चल। संगवारी हो, हमर राजू भैया के, मतलब देवी ईटा भट्ठा वाले भैया के ना बहुत बड़े भट्ठा है संगवारी हो। आप मन ला पर्याप्त मात्रा में ईटा मिल जही। अउ बता दिस भैया कि ये दे हमर आग सुलगाए वाला मतलब भट्ठा है ऐसे करके, तो किहिस कि विजिट कर ले ऐसे करके, तो मस्त विजिट करत हूँ संगवारी हो। देखो मस्त बहुत बड़े भट्ठा है अउ इही में आग सुलगाथे दे ऊपर में, तब ईटा भट्ठा मतलब ईटा बनथे संगवारी, ईटा बन के तैयार होथे। अउ जोन ईटा ये दे हवय, तेमन अभी पूरा भट्ठा में सुलगाही संगवारी हो, देखत हो आप मन ह। तो बहुत ही अच्छा लगिस राजू भैया से मुलाकात करके। आप ला जोहार है, धन्यवाद है बड़े भैया जी, आप शूटिंग करे बर हमन ला बेरोजगारी शूट में अपन जो ईटा भट्ठा है ओला आप दे हो, तो धन्यवाद है आप, जोहार। संगवारी हो, आप मन ला बहुत अच्छा बात बताए बर जात हूँ। आज 26 जनवरी के दिन हमन तीनों झन मार खाए ना जी। हाँ। वो भी खतरनाक टाइप से। मजा नहीं आया यार, पहली बार मार खाबो बाप पुरखा में। तो बने रहू वीडियो में, जोरदार होने वाला है कंटेंट है। अउ बेरोजगारी वाला हमर शॉर्ट फिल्म बहुत जल्द आही, अगोरा राखे रहू। कैसे भाई? हाँ भाई, बिल्कुल। भाई जी डायरेक्टर हरे रमेश बघेल जी, आप मन ला कभी भी कविता का का चाहिए, जो भी चाहिए, कहानी चाहिए, बिल्कुल संपर्क करू भाई से। मैं नीचे डिस्क्रिप्शन में नंबर दे दूँ, बिल्कुल भाई ला याद करू। अउ बहुत अच्छा जोरदार जोरदार कहानी लिखथे संगवारी हो। तब जोहार है आप जम्मो ला। मतलब से रखे रहिसे। वन, टू, थ्री, स्टार्ट। अरे दाऊ जी तोला मतलब से रखे रहिसे, जैसे बलि के बकरा ला चौर चबा के रखथे। ये परफेक्ट है। Perfect, perfect. संगवारी हो, देखा तो बेरोजगारी में आदमी ला का का करना पड़थे, तो देख रहा, शूटिंग हरे, रियल में कैसे हो सकथे? तोर हाथ ला हटा रमेश। अरे आंसू ला आत रहे, रुक ना, फिर बोलहूँ तेकर बर। आगे, आगे लाल दिखत है, दबदबाए बर बच्चा। देख सकथो संगवारी हो, देखो ये दे। नीचे कर, नीचे कर ना बे, एक हाथ ला। सच्ची घटना पर आधारित। अरे कैसे लिखे हस तैं मोर किस्मत ला? नानपन म माँ बाप ला दूर कर देस, बचपन म पढ़न नहीं देस। जेन भाई मोला नानचन ला बड़े करे, उही भाई मोला चोर समझत हे। टू, थ्री, स्टार्ट। अरे जेन भाई मोला नानचन ला बड़े करे, उही मोला चोर समझत हे। ये जिंदगी ले अच्छा तो मरना है भगवान। अरे वो शूटिंग के समय पूरा शाम हो गए, देखो पूरा। अउ अब मिलता हूँ फिर मैं आप मन ला भंसुली मड़ई में। तो ब्लॉग देखत रहू, मतलब ब्लॉग, ये वाला ब्लॉग पार्ट 1 यहीं पास अंत करत हूँ संगवारी हो। तो जोहार हे आप जम्मो, मतलब ब्लॉग कैसे लगिस ये बताहू, और कमेंट घलो करहू, लाइक सब्सक्राइब घलो करहू। जोहार।